बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। जैकब न्यूज़ सां मां आहियां आबिद अली मंगरियो। पेश आहिनि हिन वक़्त जूं हेडलाइंस। गढ़ी खैरो में हथियारबंदनि जी फायरिंग, 2 ॼणा क़तल। गढ़ी खैरो थाणे जी हद लांगा पेट्रोल पंप वेझो अणसुञातल मोटरसाइकिल सवार हथियारबंदनि जी फायरिंग में फारूक लेडवाणी थॾे ते ई मारिजी वियो, जॾहिं त बशीर लेडवाणी ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे तिबी इमदाद ॾियण बाद लाड़काणे मुंतक़िल कयो वियो, जिते हू ज़ख़्मनि जा सूर न सहंदे फौत थी वियो। पुलिस मूजिबि वाक़े जो कारण मालूम न थी सघियो आहे। जैकबाबाद में शहीद भुट्टो पारां मीर मुर्तज़ा जे कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ एहतजाज। पीपल्स पार्टी शहीद भुट्टो पारां मीर मुर्तज़ा भुट्टो जे कातिलनि जी अदम गिरफ़्तारी ख़िलाफ़ नूर मोहम्मद मंजू, अब्दुल समी सूमरो, हैदरी कहर ऐं ॿियनि जी अॻवानी में शहीद भुट्टो हाउस खां प्रेस क्लब ताईं एहतजाजी जुलूस कढियो वियो। इन मौक़े ते शहीद भुट्टो कारकुननि मीर मुर्तज़ा भुट्टो जे कातिलनि खे गिरफ़्तार न करण ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी पिणु कई। जैकबाबाद में गुज़िरियल ॾींहुं पीरसन माज़ूर औरत जे एहतजाज बाद पुट पारां वज़ाहत। गुज़िरियल ॾींहुं टंगनि खां माज़ूर पीरसन औरत आयशा बिरोही पुट रियाज़ अबड़ो ख़िलाफ़ एहतजाज कयो हो, जंहिं बाद संदसि पुट रियाज़ अबड़ो जैकब न्यूज़ ऑफिस पहुची वज़ाहत कंदे चयो आहे त हुन माउ मथां को तशद्दुद नाहे कयो। मिल्कियती तकरार तां माउ मुंहिंजे मथां कूड़ा इल्ज़ाम लॻाए रही आहे। मुंहिंजी माउ SSP वटि बि पेश थी आहे, जितां बि खेसि इहो चई मोटायो वियो त अव्हांजो मामिलो अदालत में हल थींदो। तंहिं बावजूदि हू पंहिंजे औरत ऐं माज़ूर हुजण जो फ़ाइदो खणंदे मूं ख़िलाफ़ ग़लति बयानी करे रही आहे। शहर जे कंहिं बि अमीर वटि फ़ैसिलो रखियो वञे, मूं मथां को बि ॾंड चटी पए त आउं ॾियण लाइ तयारु आहियां। माउ हर रोज़ पुलिस वटि वञी कूड़ी शिकायत कंदी आहे, जंहिं सबबु पंहिंजो रोज़गार बि नथो करे सघां। गढ़ी यासीन मां 4 ॾींहं अॻु अगवा थियल नौजवान जो लाश हथ। दाया मोहल्ला मां 4 ॾींहं अॻु अगवा थियल नौजवान सुहेल काके पोटो जो दड़ी जाखरी लिंक रोड तां गोलियूं लॻल लाश हथ आयो आहे। मक़तूल जी अमड़ अफरोज़ काके पोटो जो चवणु आहे त पुट जी कंहिं सां का दुश्मनी न हुई। थाणे ते फ़रियाद खणी वियुसि त SHO इहो चयो त तुंहिंजो पुटु कर्ज़नि जे ख़ौफ़ खां ड्रामो करे रहियो आहे ऐं अॼु मूंखे पुट जो लाश मिलियो आहे। गढ़ी खैरो में क़ौमी अवामी तहरीक जो बुनियादी मसइलनि जे हल लाइ एहतजाज। सिंध बलोचिस्तान बॉर्डर ते धरणो। क़ौमी अवामी तहरीक पारां गैस, नादरा ऑफिस, डिग्री कॉलेज, मिठो पाणी ऐं ॿियनि बुनियादी मसइलनि जे हल लाइ गुज़िरियल 14.5 महीननि खां हलंदड़ तहरीक जे सिलसिले में गुल मुस्तफ़ा, अशफाक कादरी ऐं ॿियनि जी अॻवानी में रैली कढी सिंध बलोचिस्तान जे दंग ते धरणो हयो वियो। बाहू खोसो वेझो सरकारी वाटर कोर्स ड्राहिण तां खोसा ऐं नूनारी बिरादरी विच में झेड़ो। ॿिन्ही धुरियुनि जा लठ बरदार माण्हू पहुची विया। पुलिस पहुची झेड़ो टारे वरितो। खोसा बिरादरी पारां SHO बाहू खोसो ते धुर हुजण जो इल्ज़ाम। ॻोठ पीरबख्श नूनारी में नूनारी बिरादरी पारां सरकारी वाटर कोर्स ते ठहियल रस्तो ड्राहिण दौरान खोसा ऐं नूनारी बिरादरी में तकरार शुरू थियो। पटाणी वासी 14 वरनि जो नीगर पुरइसरार बीमारी में मुब्तला, बिस्तरे भीड़ो थियल, वारिसनि पारां इलाज लाइ सहायता जी अपील। ॻोठ बख्श भुट्टो में गुज़िरियल 6 सालनि खां पुरइसरार बीमारी में मुब्तला 14 वरनि जो नीगर तालिब हुसैन भुट्टो बिस्तरे ते पियल आहे। संदसि वारिसनि जो चवणु आहे त असीं हिन जे इलाज मथां सभु कुझु लुटाए चुका आहियूं। सखर ऐं लाड़काणे खां इलाज कराए थकिजी पिया आहियूं, पर हीउ ठीकु न थियो आहे। सरहंदी वारनि खे अपील आहे त असांजी मदद कई वञे। मसू भुरगड़ी भरिसां ॿारनि रांदि में घर खे बाहि ॾेई छॾी, कखाऊं घर सड़ी रख। मसू भुरगड़ी वेझो ॿारनि रांदि दौरान बाहि ॿारी, जितां उथियल चिणग लाल खान मरी जे कखाएं घर खे साड़े रख बणाए छॾियो, जंहिं सबबु घर में पयल कणक, मोटरसाइकिल, ट्रैक्टर जा काग़ज़ ऐं ॿियो क़ीमती सामान सड़ी वियो। दाबेजी में पीपल्स पार्टी कारकुननि जी हलीम आदिल शेख ख़िलाफ़ एहतजाजी रैली। जियालन ऐं जोखिया बिरादरी पारां सिकंदर पांवर, शाहिद मरी, अब्दुल सलाम ऐं ॿियनि जी अॻवानी में नेशनल हाईवे खां प्रेस क्लब ताईं रैली कढी वई ऐं हलीम आदिल शेख ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई वई। मुज़ाहिरीन जो चवणु हो त हलीम आदिल शेख मलीर में चूंडनि दौरान हथियारनि जी नुमाइश कंदे ॻोठाणनि खे धमकायो आहे, जंहिं ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई थियणु घुरिजे। मिठियाणी में यूथ कमेटी जे सहकार सां थैलेसमिया जे मरीज़नि लाइ रत जी कैंप लॻाई वई। नवाबशाह थैलेसमिया सेंटर पारां लॻायल रत जी कैंप में मुख़्तलिफ़ माण्हुनि पहुची थैलेसमिया जे मरीज़ ॿारनि लाइ रत जो अतियो ॾिनो। कैंप जी निगरानी कंदड़ मेराज सिंधी, आकिब अली चांडियो, बशीर अहमद सोलंगी ऐं ॿियनि जो चवणु हो त कैंप जो मक़सदु थैलेसमिया जे ॿारनि खे रत फ़राहम करणु ऐं संदनि हयाती बचाइणु आहे। रैती में शहरनि जो व्याजखोरनि ख़िलाफ़ एहतजाज। व्याजखोरनि जे सतायल शहरनि दिलदार शहर, इमदाद शहर ऐं ॿियनि मुबैना व्याजखोरनि बशीर महर, बरोच महर, रवि कुमार ऐं ॿियनि ख़िलाफ़ एहतजाज कंदे दायो आहे त मजबूरी सबबु व्याज खणण बाद हाणे व्याजी असांजी जान जा वैरी बणिजी विया आहिनि। असां वटि खाइण लाइ कुझु बि न आहे। वेतर व्याजिन असांजी ज़िंदगी अज़ाब बणाए छॾी आहे, जन ख़िलाफ़ कार्रवाई करे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। मधेजी में सिंधी ॿोली खे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾियण लाइ सिंधी अदबी संगत जो एहतजाज। सिंधी अदबी संगत शाख मधेजी पारां सेक्रेटरी आसिफ घुमरो, सैयद मेहदी शाह, आशिक शेख ऐं ॿियनि जी अॻवानी में सिंधी ॿोली खे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾियारण लाइ प्रेस क्लब आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। अॻवाननि जो चवणु हो त सिंधी क़दीमी ज़ुबान आहे, जंहिंखे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾिनो वञे।
खैरपुर में बासर कब्ज़ा माफिया पारां ॾींहुं ॾिठे जो ग़रीबनि जे प्लॉट ते कब्ज़ा, मुतासिरनि जूं दाहूं। खैरपुर वासिन मोहम्मद आरिफ खोसो, अलीदर जामरी ऐं ॿियनि जो चवणु आहे त लुकमान भरसां ॻोठ मूसा ख़ान जामरी कॉलोनी में बासर नादर सोलंगी, ख़ादिम सोलंगी, अरबाब सोलंगी ऐं ॿियनि हथियारनि जे ज़ोर ते असांजी 6500 स्क्वायर फुट एराज़ी ते कब्ज़ो करे छॾियो आहे, रोकण तां धमकियूं ॾेई रहिया आहिनि। हुननि SSP खैरपुर खे अपील कई त ज़मीन तां कब्ज़ो ख़ाली कराए हथियारबंदनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। दरिया ख़ान मरी में औरत जो मुड़ुस सां गॾिजी माउ मामे ऐं ॿियनि माइटनि ख़िलाफ़ एहतजाज। दरिया ख़ान मरी वासिण ख़दीजा ख़ासख़ली मुड़ुस, ससु, निणान ऐं मासी समेत एहतजाज कंदे चयो त माउ हमीदा, मामो अमानुल्ला ख़ासख़ली ऐं मासी शरीफ़ा ज़बरदस्ती मुड़ुस खां तलाक वठण लाइ ज़ोर भरे रहिया आहिनि। जॾहिं त आऊं मुड़ुस सां ख़ुशि आहियां। औरत जे मुड़ुस तारिक ख़ासख़ली जो चवणु आहे त ज़ाल खे तलाक नथो ॾियणु चाहियां। संदसि माइट धमकियूं ॾेई रहिया आहिनि, तहफ़्फ़ुज़ फ़राहम कयो वञे। सखर में मासूम नीगरी सां ॾाढाई ख़िलाफ़ मेमण बिरादरी जो एहतजाज। मेमण बिरादरी पारां मासूम नीगरी सां मुबैना ज़्यादती कंदड़ जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ मुतासिर नीगरी सां गॾु सखर प्रेस क्लब आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरीन नदीम अहमद मेमण, हाकिम मुस्मात मंज़ूरा, माई नबीला ऐं ॿियनि जो चवणु हो त असांजे कुकड़ियुनि वारे फार्म ते कमु कंदड़ राहिब जोगी 5 वरनि जी न्याणी फ़ज़ीला खे फार्म में वठी खेसि हवस जो निशानो बणाए बेहोशी वारी हालत में छॾे फ़रार थी वियो, जंहिंखे पुलिस गिरफ़्तार न करे रही आहे। हुननि SSP सखर खे अपील कई त जवाबदार खे गिरफ़्तार करे इंसाफ़ फ़राहम कयो वञे। जैकबाबाद में न्यू क्रिकेट बोर्ड पारां क्रिकेट टूर्नामेंट कराई वई। टूर्नामेंट ऑर्गेनाइज़र नसीबुल्ला डोमकी पारां कराई वई, जंहिंमें सिंध बलूचिस्तान जी मुख़्तलिफ़ टीमुनि हिसो वरितो, जिन मां A, B ऐं C लेवल जूं 6 टीमूं फाइनल में पहुतियूं। फाइनल में A लेवल जी टीम अर रहमान क्रिकेट क्लब, B लेवल जी टीम अल शायान क्रिकेट क्लब ऐं C लेवल मां ठुलजी मेजर अज़ीज़ भट्टी क्रिकेट क्लब फाइनल खटे वरितो। टूर्नामेंट जो महिमान ख़ासि सरदार सखी अब्दुल रज़ाक खोसो हो, जन खटींदड़नि ऐं हाराईंदड़नि में इनाम पिणु विरहाया। ही हुयूं हिन वक़्त जूं ख़बरूं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.jacobnewsht.com ऐं फेसबुक ते फॉलो कयो। ॾिसंदा रहो जैकब न्यूज़, ख़बर खां हक़ीक़त ताईं।